Shikari Bulari Bulari Kari Mari Baba Kari Kari Papa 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 Shikari Bulari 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 Shikari Bulari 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 Papa Papa Shikari Bulari Bulari Papa Shikari Bulari Bulari Thank you, Jesus. Praise you, Jesus. सुरुवातीची मागणी करूया. Hallelujah. Thank you, Jesus. Hallelujah. Praise Jesus. आम्ही सुरुवातीची मागणी करूया बापाचे, पुत्राचे आणि पवित्र आत्मेचे नावी. आमेन. अर्गा देव बाप्पा, अर्गा जेजू ख्रिस्ता, अर्गा पवित्र आत्म्या. ह्या आयचो वेळ आमकां तुवें फावो केलाय, तुका अर्गांनी स्तुती सोम्या. ह्यो वेळ संपूर्णकायेन तुझे अधीन करता आणि हांगा हाजर असल्या हर एकल्याची मना, त्यांचे मनात असचे हर एक जे कितें ती चिंतना आसात ते सगळे तुझे अधीन करता आणि संपूर्णयेन तुझे उतर आयकूंक आम्ही तयार जाला. ते उतर जावन आसा सत, आणि ते सत जेन्ना आम्ही जाणा जाता ते सतच आमकां सुटका दिला. हे आम्ही पातयेता आणि हे वेळान जे कितें तू आमकां शिकोवंक तयार आसाय ते सगळे आम्ही दृढपणान तुझे उतराची सत आम्ही कळीत करून घेवंक आमकां तुवें आधार दिलाय. आणि त्याच उतराद्वारे आज हर एकल्यांचे काळजांत तू उलयताय. न्हय खंयचे मनशाचे उतराद्वारे, पूण तुझ्या आत्म्याचे ते सक्तेन हर एकल्याचे जिवितांत तू उलयताय. आणि हे आम्ही भावार्थान स्वीकारता. हे मागणे करता जेजूचे नावे. आमेन. आमेन. प्रेज गॉड. थँक यू जीसस. कशी आसात? प्रेज गॉड. थँक यू जीसस. प्रेज गॉड. आमकां सगळ्यांक जेजूचे कार्य कितें ते केला जेजून आमकां जाणा आसा वय. आणि कसले कार्य तेणे केला, कित्याक ह्या संवसारांत आयलो. प्रेज गॉड. कसली कार्य ताणे आमचे खातीर केला ह्या संवसारांत येवन. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आमकां आन्सर गोत आसा न्हय की. प्रेज गॉड. आमकां जेजून कितें ह्या संवसारांत दिला कोणाक गोत आसा. प्रेज गॉड. कितें केला जेजून ह्या संवसारांत येवन आमचे खातीर. आमची पातकां घेयलो न्हय. कोणाकय विचारल्यार हे फर्स्ट आन्सर येता. आमच्या पातकां खातीर तो खुर्सार मेलो, पुनर्जीवन जालो. पूण जेन्ना तो खुर्सार मेलो तेणे एक लास्ट एक अंतिम त्या क्षणांत तेणे एक उतर म्हळें, आता ते संपादले म्हण. न्हय. प्रेज गॉड. आता ते संपादले. आणि कितें संपयले तेणे ते खुर्साचेर. जावं पुरो खुर्साचेर तेणे
आमची सगळी कष्ट त्याने घेले आणि संपूर्ण एक हाडले. सगळी जे प्रॉब्लेम्स असतात, जे नेगेटिव्ह सिच्युएशन असतात, जे चिंतना असतात, जे आमचे फॅमिली रिलेशनशिपान जे कितें संबंधा विशयान जे प्रॉब्लेम आमी वसूल ते सगळे त्याने घेले. तितलेच नसतना आमचे हर एक तेज्या आंगार जे कितें घाव तेणे घेले, ते सगळे घाया वरवीं आमकां तेणे गुण जावची एक सकत आमकां ते खुर्सातान आमकां दिले. एक नवे जिवीत त्या खुर्सातान जेन्ना तो मेलो आणि पुनर्जीवन जालो, थंय सगळे सैतानाची कार्य हर एक जे कितें एक अनारोग्य म्हणतात, एक भलायके विशयान जे आमी प्रॉब्लेम्स जातात, एक सिकनेस येतात नाही, ते सगळे संपयले आणि नवीन एक रचन आमकां केले थंयथा. एक नवीन रचना आमकां केले खुर्साचेर नाही. एक संपूर्ण एक हाडले, टोटल कंप्लीट होलसम म्हणतात. म्हणजे थंय जे कार्य तेणे केले थंय कसलीच एक विंगड नसताना तेणे सगळे आमची जिविताक जे एक नवीन जिवीत सुरवात करूंक जाय, एक नवीन रचना आमकां केले, ते एक परफेक्ट असले आणि एक संपूर्ण जावन आमकां तेणे एक नवीन जिवीत दिले. होय की? प्रेज गॉड. Praise God. थँक यू जीसस. थँक यू जीसस. तर ते जे कार्य त्याने संपूर्ण संपयले, जे ते एक मिशन म्हणतो करूक आयलो ह्या संसार अर्धे वयर खंयची मदींच ताणी कसली कार्य धरुना जेन्ना तो मेलो खुर्साचेर. सगळी कार्य संपूर्ण केलं नाही की. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आणि जेन्ना आमी एक मागणेक वयता, रिट्रीटा वयता, आमकां ब्रदर सिस्टरां आमकां शिकयतात देवाची भासावणी कशी जोडून घेवची म्हण नाही. जे कितें भासावणी तेजे खुर्साचेर जे कार्य केले, प्रेज गॉड, थँक यू जीसस. जे कितें कार्य तेणे संपयले आणि संपूर्ण केले, ते कार्य वरवीं आमकां तेणे तेजी भासावणी दिली, देवाची भासावणी आमकां दिली. पूण ती भासावणी आमच्या जिवितांत कशी संपूर्ण जी आता. प्रेज गॉड. Praise God. कशे ते देवाची भासावणी जे संपूर्ण एक देवान केले आणि आमचे खातीर म्हण त्याने दिले, बरेपण हाडूंक आमकां दिले, ते भासावणी आमकां देवाचे उतरांत मेळतात. जेन्ना आमी देवाचे उतर घेता आणि उलोवन रावता, ते आमचे खातीर म्हण आमी पातयेवन आमी उलयता. पूण ते संपूर्ण एक एजेन तर कशी जाता आमच्या जिवितांत संपूर्ण एक. प्रेज गॉड. Praise God. थँक यू जीसस. संपूर्ण एक आमच्या जिवितांत कशी जायचे ते. थँक यू जीसस. ते Thank बसवून you. करूंक जाय. देवान संपूर्ण केला ते आमी विसरूंक जाय. आमी स्वत म्हणूंक जाय जेजून आमचे खातीर संपूर्ण कितें केलां म्हणून. होय. प्रेज गॉड. Praise God. थँक यू जीसस. आमी पातयेवंक जाय, आमी सतमानूंक जाय, आमी विश्वास करूंक जाय आणि ते आमी सदांच करता. आणि जेन्ना आमी आमकां हे देवाची उतराची जाणवाय मेळ्ळा, त्या जाणवाया वरवीं आनी चड आमकां देवाची उतरां आमी शिकून आसतना आयकून आसतना आमकां तेजी जाणवाय मेळटा. आणि जे कितें तेजे कार्य तेणे केलां ते आमी भावार्थान उच्चारता. पूण ते भावार्थान उच्चारतानाय आमकां एक त्या वेळांत आमच्या जिवितांत ते संपूर्ण जे म्हणल्यार आमी उलोवन रावता. पूण थंय एक डिले म्हण आमकां दिसून येता. वय की. प्रेज गॉड. मदीं एक आमकां डिले दिसता. वय की. एक विळंब दिसता. एक थंय एक आमी राखून रावता. प्रेज गॉड. राखून आसा. वय की. होय. आमी भावार्थान देवाची उतरां आमी उलोवन रावता.
पात येता सत म्हणता देवाचे उतर दुसऱ्यांके पासरता आणि रिट्रीटाक वयता देवाचे उतर चड आणि चड आयकता पूण आमचे जिवितांत ते उतर संपूर्ण एक थोडो वेळ लागता प्रेज गॉड थोडो एक आमकां मदीं थोडो वेळ आमकां एक डिले म्हणून दिसता कित्याक म्हाज्या जिवितांत इतले केले री म्हाज्या जिवितांत हे संपूर्ण एक येयना क्वेश्चन येता येता आम्ही संपूर्ण जावंक ना देखून हा आम्ही प्रेज गॉड संपूर्ण येस प्रेज गॉड थँक यू जीसस कित्याक ते डिले कित्याक जाता आमकां आमच्या जिवितांत ते एक बरेपण पळोवंक आमी भावार्थी आसा आमचे भितर भावार्थ ना म्हण आमी सांगूंक जायना कित्याक आमकां रोमाकारांचे त्या पत्रांत अध्याय 12 वळी 3 आमकां सांगता देवाचो भावार्थ हर एकल्यांक एकच मापान दिलेलो आसा म्हण थोडे लोकांक जास्त आणि थोडे लोकांक थोडो भावार्थ दिला अशें ना नाही प्रेज गॉड एकच मापान म्हणजे इक्वली सगळ्यांक एकच मापान देवान तेजो भावार्थ आमच्या भितर घायला आमच्या भितर आसा कित्याक माझे लागीं भावार्थ ना म्हणूंक जायना प्रेज गॉड थँक यू जीसस कित्याक माझे भितर जो आसा तो सगळे चड वर्तो तो जावन आसा पवित्र आत्मो तो जावन आसा जेजू तेजो आत्मोच म्हजे भितर आसा तर आमचे भितर देवाचो आत्मो आसा तर माझे भितर हांव जेन्ना पाती येता देवाचो आत्मो माझे भितर आसा म्हजी कूड हे देवाचे पवित्र आत्मेचे एक मंदिर जावन आसा तर माझे भितर कोण आसा जेजूच आसता प्रेज गॉड थँक यू जीसस थँक यू जीसस आणि जेन्ना हांव सत म्हणटा जेजू तेजो आत्मो माझे भितर आसा तेजो भावार्थ माझे भितर आसा आय हॅव द फेथ ऑफ द सन ऑफ गॉड I have the faith of Jesus. जेजू सारको भावार्थ आसा पूण जेजूचोच भावार्थ माझे भितर आसा कित्याक हांव सत मानता जेजू माझे भितर वस्ती करता म्हण प्रेज गॉड थँक यू जीसस तर हर एकल्यांक एकच मापान देवाचो भावार्थ दिला प्रेज गॉड आम्ही अशी चिंतूंक जायना ते दुसऱ्यांच्या जिवितांत टेस्टिमनी जातात ब्लेसिंग जाता मिरेकल जाता माझ्या जिवितांत काय ना म्हणल्यार तेंचो भावार्थ चडपणान आसात तेंचे भावार्थ उन्नत स्थानांत आसात आणि माझे भावार्थ देवाचे उतरांत एक डिले जाता कित्याक माझे जिवितांत माझे भितर तितलो भावार्थ ना तेंचे सारखे ना ते प्रिचराक आसता तितले मिरेकल्स करचे तितलो तेंचे भितर भावार्थ आसा तर माझे भितर ना कित्याक माझे लागीं उणो भावार्थ आसा ना प्रेज गॉड सगळ्यांक एकच मापान भावार्थ दिलेलो आसा प्रेज गॉड थँक यू जीसस हे देवाचे उतरच आमकां सांगता रोमाकारांचे पत्रांत अध्याय 12 ते 3 वर्स 3 थँक यू जीसस तर हे डिले जे आमी पळयता आमच्या जिवितांत जे आमी राखून आसता प्रेज गॉड थँक यू जीसस हे जेन्ना आमी राखून आसता तर आमकां एक चिंतना जाता की कित्याक म्हाज्या जिवितांत जायना जाता प्रेज गॉड थँक यू जीसस आमकां एक चिंतना जाता न्हय की आमकां एक त्रास जाता आमी भियावंक लागता कित्याक म्हाज्या जिवितांत जायना आज जर तर आमी चड चिंतूंक पडचे केन्ना आमचे कुडीक कसली एक पिडा येता तर तेन्ना आमची चिंतना चड वाडता आमी भियावंक लागता आज म्हजे इतलेच की म्हाजें जिवीत हे पिडांतच हांवें मरचे की असली सगळी चिंतना येता न्हय की प्रेज गॉड थँक यू जीसस जर तर आमी एक रिपोर्ट पळयले डॉक्टराचे तर आनी चड आमी भियावन हे करता कित्याक आमी उलोवनी आसा आमी देवाचे उतर भावार्थान आमी कन्फेस करना आसा सगळे करता पूण ते डिले जेन्ना जाता आमच्या जिवितांत ते एक डिले ते एक गॅप केन्ना जाता म्हाज्या जिवितांत आनी कित्याक हांव
ही देवाची भासावणी पळोवंक साध्य जायना. इतले वर्सांतान हांव सांगून आसा, इतले दिसांतान आसा, आनी कितले हांवें देवाचेर राखून रावचें. असली एक क्वेश्चनूय येता आनी आमचे भितर ते जेन्ना ती चिंतना येता, ती एक मायंडसेट चेंज जावंक सुरवात जाता. माझ्या जिवितांत कांयच हांव पळोवंक शकना तेन्ना असली सगळी एक चिंतना, एक थॉट प्रोसेस, एक प्रक्रिया सुरवात जाता. न्हय की? प्रेज गॉड, थँक यू जीसस. पूण आमकां ते डिले जावचे ना, संपूर्ण एक जायना जावचे. आमकां ते लायक जाता की आमच्या जिवितांत कोणाकी लायक जाता. जर तर एक ल्हानसो भुरगो तुमी पळया, जर ते भुरगेक आवयन दूध दिवं ना, तर ते भुरगे कितले रडोन रावतात. जे पयले ते एक डिले जाले ते भुरग्याक दूध मेळूंक, तर थंय कितले रडोन आनी रडोनच ते आवयक दूध ताका दी पयलें ताका सोडना. वय की? कोणाकी आमकां एक डिले जावचे कोणाकी लायक जायना. आमकां सगळे इन्स्टंट जायचे. आनी आमी सांगून रावले की आनी आमकां जायचीच. आमच्या जिवितांत ते भासावणी येयचेच संपूर्ण एक. अशें आमी चिंता, कोणाकी डिले जावचे कोणाकी लायक जायना. न्हय की? प्रेज गॉड, थँक यू जीसस. तर हे वेळान हे एक डिले जे जाता, हे एक विळंब आमच्या जिवितांत जेन्ना येता, प्रेज गॉड, आमचे हे देवाचे हे आत्मीक जिवितांत जेन्ना आमी देवाचे उतर आमचे जिविताचेर आनी आमच्या परिस्थितीचेर, आमचे समस्येंत आमी उलोवन रावता, त्या वेळाक आमकां पळोवंक जायना आमचे जे देवाची भासावणी आमी उलोवन आसा तेजे सारकें आमच्या जिवितांत जावना. तर आमकां एक चिंतना जाता, भियान जाता, नाना तराची एक आमची चिंतना वाडोवंक सुरू जाता. माझ्या जिवितांतच कित्याक हें ना, पूण हांवें ह्या वेळाक भावार्था बराबर तेजे वरवीं आमी उलोवंक जाय. ते आमी सगळीं करता, पूण आनीक संगती आसा जाका लागून आमच्या जिवितांत आमी ते देवाची भासावणी पळोवंक साध्य ना. खंयचे जावं पुरो ती अनेक संगती. भावार्थ वय, आमकां भावार्थ जाय. थोडे लोक भावार्थान उलयनात, देवाची उतर उलयनात, तेन्ना तांकां डिले जाता देवाची भासावणी तांच्या जिवितांत येवंक. पूण भावार्थी आसा, देवाची उतर सांगता की आमकां ते एकच मापान आमकां देवान तेजो भावार्थ दिला. प्रेज गॉड, थँक यू जीसस. पूण आतां भावार्थी दिला, तर डिले कित्याक जाता? तो अनेक संगती खंयचो जे डिले जाता आमच्या जिवितांत? विश्वास आमचो स्ट्रॉंग ना. विश्वास. ओके ओके. आनी अनेक संगती आसा, ते जावन आसा सोंसणीकाय, ते जावन आसा थिरासन, पेशन्स. प्रेज गॉड, थँक यू जीसस. आमकां भावार्थ आसा, न्हय की? प्रेज गॉड, आमकां भावार्थ आसा, पूण भावार्था वरवीं आमी आनी एक आमकां एक संगती जाय. ते जावन आसा थिरासन, ते जावन आसा सोंसणीकाय. प्रेज गॉड, थँक यू जीसस. जे वेळाक एक डिले जाता, एक भुरग्याचे हांवें जे तुमकां एग्जाम्पल दिलें, प्रेज गॉड, त्या वेळाक ते भुरगेक एक पेशन्स नासता, न्हय की? थँक यू जीसस. एक पेशन्स नासता. हर एकल्यांक आमचे एक भुरग्यांचे ते एक सिंपल, ताका जाणवाय नासतात, ताका पेशन्स नासतात, ते एक घेवंक जाता. पूण आमी कामाच्या विशयांत, आमचे कामार आमी जे खंय आमी काम करता, थंय आमी चिंतोंक गेल्यार सुरवातीक तुमी गेल्यार एक प्रोबेशन, 6 months प्रोबेशन पिरियड म्हणून उरता. त्या वेळा पयलीं तेजे नंतर हांव कितें जाता, एक परमनंट एम्प्लॉय जाता, न्हय की? प्रेज गॉड. थंय आमकां एक डिले आसा. आमी तेजे 6 months हांवें वेट करूंक जाय. ते एक 6 monthsचे ते टायम आसा, न्हय की? प्रेज गॉड, थँक यू जीसस.
थँक्यू होली स्पिरिट. थंय हांवें वेट करूंक जाय 6 months. पूण आमकां थंय डिले जाता आनी ते डिले कोणाकय लायक ना. आमच्या जिविताच्या हर एक क्षेत्रांत हर एक कामांत थोडे संगती येतात खंय आमकां एक राखून रावंक जाय. आमकां राखूंक रावूंक आमकां लायक जायना, आमकां ते मन जायना, कित्याक कोणाकय ते राखून रावचे आमकां लायक ना. प्रेज गॉड. पूण जेजू म्हणटा तेजे उतरांत आमी जेन्ना भावार्था वरवीं आनी तेचे थिरासन देवाची एक सोसणीकायेन देवान दिल्ले ते एक नेचर, ते एक स्वभाव आमचे भितर आसा. पवित्र आत्मेचे एक देणे जावन आसा, एक पेशन्स. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. ते सोसणीकायेन जेन्ना आमी हे दोनी भावार्थान आनी सोसणीकायेन जेन्ना आमी राखून रावता, थिरासणेन आमी जेन्ना राखून रावता, ते पेशन्स जेन्ना आमचे भितर येता, प्रेज गॉड, त्या वेळार आमचे भितर ते देवाची भासवणी संपूर्ण जावंक साध्य जाता. प्रेज गॉड. तर आमी पळया जाकोबाचे पत्रांत. प्रेज गॉड. हे पेशन्स कितें आनी कशें हे पेशन्सा वरवीं देवाचे उतर आमकां शिकयता. प्रेज गॉड. जाकोबाचे पत्रांत 1 अध्याय. प्रेज गॉड. 1 अध्याय वळी 2, 2 to 4. थँक्यू जीसस. कोण वाचतात? म्हज्या भावा भयणीनो, नाना तराचे कष्ट तुमचे वयर आयलेल्या वेळार ते बागच म्हण तुम्ही लेखी जाय. तुमचो भावार्थ पार केल्ले वरवीं तुमचो भावार्थ पार केल्ले वरवीं तुमचे ते तिरासाण उपजता म्हण तुम्ही जाणा. हे 3rd वर्स आनी वाजया. तुमचो भावार्थ पार केल्ले वरवीं तुमचे थंय थिरासण उपजता म्हण तुम्ही जाणात. जे कितें आमचे एक ट्रायल्स येतात, वय प्रेज गॉड, आमकां जे कितें एक प्रॉब्लेम्स येतात, थंय आमचे एक भावार्थ पारखुंचो वेळ जाता. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. भावार्थ त्या वेळाक आमकां पारखूंक जाता. प्रेज गॉड. आमी कितले देवाचे उतराचेर भावार्थ आसा तेजे आमकां पारखूंक जाता त्या वेळार. थँक्यू जीसस. देव पारखून पळयता आनी तेचे वरवीं जे कितें भावार्थ आमचे पारखूंक वेता तेजे वरवीं तुमची थंय थिरासण उपजता. म्हणजे जे आमी भावार्थान थीर रावता देवाचे उतरान, त्या समस्येन जावं आमचे ते परिस्थितीन त्या वेळान, तेचे थावन आमचे थंय तो पेशन्स जे कितें ते थिरासण आसा चड आनी चड उपजता म्हण तुम्ही जाणात. ही एक जाणवाय आमकां. जेन्ना आमकां आमी 2nd वर्सांत आमी पळयले, सिस्टर बेगीन स्क्रोल करा 2nd वर्स. थंय आमकां सांगता नाना तरांचे कश्ट तुमचे वयर आयिल्ल्या वेळार ते भागच म्हण तुम्ही लेखी जाय. इंग्लिश बायबल म्हणटा काउंट इट ऑल जॉय. Count it all for joy when you fall into trials and tribulations. जेन्ना आमकां एक नाना तरेची कश्ट आमच्या जिवितांत येता, आमी क्वेश्चन करूंक जायना, कंप्लेन करूंक जायना, कित्याक म्हाज्या जिवितांत असलो वेळ. हांव सगळे तराची एक आत्मीक रितीन वाडोवंक जाय ते सगळे करनासा, पूण हे कित्याक म्हाज्या जिवितांत एक कश्ट. हांव कितले म्हण देवाचे उतर कन्फेस करिजे, कितले पावटी करिजे. तेंचे जिवितांत 1 पावटी 2 पावटी सांगले की तेंचे जिवितांत जाले, म्हाज्या जिवितांत कित्याक ना. पूण जेजू आमकां शिकयता आज, तसले वेळार कश्ट आयिल्ल्या वेळार ते भागच म्हण तुम्ही लेखा. इंग्लिश बायबल म्हणटा काउंट इट ऑल जॉय, आनंद म्हण तुम्ही लेखा म्हण. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. आनी 3rd वर्स आमकां सांगता तुमचो भावार्थ पारकिल्ले वरवीं जेन्ना आमी हे सगळे आपले भागच म्हण आमी लेखता आनी थीर रावता देवाचे उतरांत भावार्थान, तेजे वरवीं
आमचे थंय थंय थिरासण उपजता म्हूण आमकां एक जाणवाय आमकां मेळटा. प्रेज गॉड. थँक यू जीसस. 4थो वर्स आमी पळोवया. थिरासणेच्या पावल्यार तुम्ही जाणटी आनी शेगुणी जातेल्यात आनी तुमकां कांयच उणें आसचें ना. प्रेज गॉड. Praise God. जेन्ना ते एक थिरासणेचे एक पेशन्स म्हणटा आमी, एक थिरासणेचे सोंसणेकायेचे ते एक पावंड्यार म्हणल्यार ते एक स्थानार आमी वचून पावता. प्रेज गॉड. त्या वेळार तेजे एक संपूर्णय जाता, थिरासणेचे एक संपूर्णय जाता. आणि त्या वेळार जेन्ना आमी त्या स्थानार ते पोझिशनाक वचून पावता आमच्या जिवितांत, तेन्ना आमी एक जाणटी आनी शेगुणी जातात. म्हणल्यार आमी एक परफेक्ट जाता, आमी एक मॅच्युरिटी पावता, जाणवायेन भरलेली जाता आनी कंप्लीट जाता, शेगुणी जातल्यात आनी तुमकां कांयच उणें आसचें ना. ते एक नाना तरेचे कश्ट आयले तेन्ना आमकां दिसता कसलेच म्हाज्या जिवितांत बरेपण दिसून आयना म्हण. पूण जेन्ना आमी त्या एक ट्रायल्स ते एक सिच्युएशनांतल्यान आमी वयता, त्या वेळार जेन्ना आमी थीर रावता, आमी 2nd and 3rd वर्स आमी पळयला, जेन्ना आमी त्या थिरासणेन आमी भावार्थान आमचे भावार्थ पारकिल्ले जाता, आमचे थंय चड आनी चड हे थिरासण कितें जाता, उपजता. प्रेज गॉड. आनी त्या वरवीं ते एक स्थानाक आमी पावता, ते एक पोझिशन वचून पावता, खंय आमकां एक संपूर्ण आमी एक संपूर्ण जाता आमच्या जिवितांत आनी सांगता देवाचें उतर, तुमकां कांयच उणें आसचें ना. जे कितें आमकां पयलें ते कश्ट आयिल्ले वेळार उणेपण दिसता, आमी जेन्ना हे भावार्थ पारकिल्ले वरवीं, थिरासणे वरवीं आमी रावता, त्या वेळार आमकां कांयच उणें आसचें ना म्हणटा. आमी एक प्रॉब्लेम्सांतल्यान भायर येना, आमकां आसचे एक प्रॉब्लेम न्हय की. प्रेज गॉड. एक उतर घेवन आमी ते सिच्युएशनाक उलयता, पूण आमकां देवाचें उतर सांगता कांयच उणें आसचें ना. म्हणल्यार त्या परिस्थितींत थावनी आमकां देव भायर हाडटा आनी त्या परिस्थितींत थावन दुसरे एक उन्नत स्थानार आमकां देवाचें उतर घेवन वयता. प्रेज गॉड. जे आमी केन्ना चिंतूंक ना, जे आमी केन्ना आमचे जिवितांत असली एक आश्चर्य आमचे जिवितांत ना, एक दुसरे एक नवीन तराचे जिवीत आमचे जिवितांत जावन येवचे आमी केन्नाय चिंतूना, तसली एक नवीन रचना त्या वेळार देवाचें उतर आमकां करता, जेन्ना आमी भावार्थान आनी थिरासणेन आमी रावता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. कित्याक भावार्थ जावन आसा एक जैत न्हय की. आमकां जेन्ना भावार्थान आमी उबा रावता आनी भावार्था विशयान सबारपटी आमी आयकून आसा, ते एक जावन आसा एक आत्मीक सकत. जे कितें आमकां जाय ते आमी भावार्था वरवीं आमी सगळे आमचे थंय एक करून घेवंक जाय न्हय की. प्रेज गॉड. देवातान आमी सगळे ते भासावणी भावार्थान आमी घेता. ते एक स्पिरिच्युअल फोर्स म्हणून जाता, सकत आत्मीक सकत देवातान आमकां दिलेले आसा, जाका लागून आमी आमच्या हर एक परिस्थितींत आनी समस्येंतान भायर जायत व्हरता त्या वेळार. वय. प्रेज गॉड. पूण त्या भावार्थाक हे थिरासण म्हणजे हे पेशन्स जे आसा ते जावन आसा एक म्हणूंक जाता एक ट्विन्स म्हणूंक जाता. ट्विन्स तुम्ही पळयलात न्हय की. प्रेज गॉड. ट्विन्स चिल्ड्रन पळयलात, भुरग्यांक पळयलात, एकच तराची न्हय की. थोडे कितें डिफरन्स आसता तेंचे भितर, पूण एकच आवयचे कुशवेतावन आयिल्ली 2 भुरगे एकच दिसूंक की एकच नमन रावतात सबारपटी न्हय की. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर हे भावार्थ आनी थिरासण देवाथान उपजोन आयिल्ली एकच
आवयचे कुसवे थावन आयली ती एक भुरगे जावन आसात एक ट्विन्स म्हणून जाता ना तर आनीक सिंपल एग्जाम्पल दिवचे म्हणल्यार एक कॉइन असता एक नाणो असता नाही की पळयलात न्ही 1 रुपी कॉइन 2 रुपी कॉइन प्रेज गॉड दोन्ही कडेन तेका एक सिम्बल्स असतात वय जे कितें आमकां जाय ते आमी वचून एक आंगडींत गेले तर आमकां थंय एक कितें जाय ते आमी विकत घेवन येवंक साध्य जाता न्हय प्रेज गॉड पूण एक कॉइनाक एक कडेन ते सिंबल आसा आनी कडेन तेका प्रिंट केल्लें ना तर तो संपूर्ण जातलो कॉइन दोन्ही कडेन तेका एक छाप म्हटले असता ना एक प्रिंट असता न्हय की प्रेज गॉड पूण एक कॉइन तुमचे लागी आसा जे कॉइन तुम्ही घेवन एक वयता दुकानाक वयता आनी आमी घेता विकत घेवक वयता पूण त्या कॉइनाक एक कडेन प्रिंट असता आनीक तेजे दुसरे भागांत प्रिंट नासता ते कितें तरी तो जे खंय आमी विकत घेता तो मनीस घेतलो बिलिंग सेक्शनाक गेल्यार आमी कितें विकत घेयले आनी ते पैसे दिले आमी न्हय की पूण ते कॉइन एक संपूर्ण जाल्ले एक कॉइन आसा ना कित्याक तेजी एक प्रिंट आसा एक सायडान प्रिंट ना न्हय की प्रेज गॉड एक संपूर्ण एक कॉइन जाका लागून म्हाका कितें विकत घेवचे तर ते एक संपूर्ण हेचे एक कॉइन जाय जे खंय दोन्ही सायडान तेका प्रिंट आसचे न्हय की प्रेज गॉड तशे भावार्थ आनी थिरासन these are the two faces of the coin म्हणून जाता थँक यू जीसस थँक यू जीसस तर कशे हांवें हे भावार्थान आणि हे एक थिरासणेन हांवें कशे देवाचे उतर ना देवाची भासवणी माझे लेखून घेवचे म्हाका माझे जिविताक लेखचे हांवें प्रेज गॉड ते आमी पळोवया हिब्रूज हेब्रेवांक बरयले पत्रान चॅप्टर 6 वर्स 12 Thank you, Jesus. तुम्ही केदींच आळशी जायनाये बगार भावार्थान आणि सोस्तीकायेन देवाच्या भासवण्याचे वारिसदार जातल्यांची देख घेजे म्हण आमची आशा थँक यू जीसस थँक यू जीसस आमी जॉन 1:12 आमी खूब दिसा पहिले पळयली जाणे देवाक तेजे उतराक स्वीकार केला तेंका एक देवाचो भुरगो म्हण तेका लेखता देव लेखता आमी देवाची भुरगी म्हण आमकां लेखला कोणाक जाणे देवाचे उतर स्वीकार केला न्हय की प्रेज गॉड तर आमी जेन्ना तेजी भुरगी म्हण तेका तेणे लेखला आमकां प्रेज गॉड तर आमी तेजे भासवणेचे हर एक जे भासवणी दिला देवाचे उतरांत तेजी वारिसदार आमी जावन आसा प्रेज गॉड जे भासवणी आसा तेजे सगळे वारिसदार आमी जावन आसा कित्याक एक रिजन एक कारण जावन आसा आमी तेजी भुरगी कित्याक आमी तेका तेजी उतरां आमी स्वीकार केला प्रेज गॉड थँक यू जीसस आणि दुसरे कारण जावन आसा देवाचे उतरच आमकां सांगता हर एक तेजी भासवणी हर एक तेजी उतरां आमेन म्हणले वरवीं आणि वय म्हणले वरवीं ते संपूर्ण जालात ऑलरेडी ती संपूर्ण जालात तेजी भासवणी आमच्या जिवितांत पूण आमी आमेन म्हणूंक जाय आणि हांवें स्वीकार करूंक जाय आणि तेन्ना हांव ते भासवणेची वारिसदार जाता वारिसदार कोणाक सांगतात हांगा प्रेज गॉड वारिसदार कोणाक सांगता तुमचे घरान तुमची भुरगीं आसात न्हय की प्रेज गॉड
होय. थँक्यू जीसस. तर तुमचे नेक्स्ट जनरेशन, तुमची जे प्रॉपर्टी असतात त्याची वारीसदार कोण? तुमची नेबर्स जातात की ना. ना? पैसची कोणतर तुमची रिलेटिव्ह येऊन तुमची वारीसदार जातात की तुमच्या प्रॉपर्टीची? कोण जातात वारीसदार? आमची भुरगीं. आमचीच भुरगीं. तर आम्ही ह्या देवाचे भुरगे म्हण हांव जेन्ना हांव ते चिंता, हांव ते एक माइंडसेट हांव एक नवीकरण करून घेता. हांव देवाचे भुरगे चिंता, हांव देवाचे भुरगे. तुम्ही सगळी देवाची भुरगीं. जेन्ना जेन्ना आम्ही चिंता हांव देवाचे भुरगे, तर तेजी भासावणी सगळी त्याने दिलेले वय म्हण त्याने सगळे सांगून जाला. आमचे खातीर त्याने सगळे संपूर्ण एक हाडला आणि तेजी वारिसदार आम्ही जावन आसा. आणि जे कितें त्याने केलेले एक कार्य आसा तेका हांवें आमेन म्हण माझे जिविताक हांवें स्वीकार करून घेवंक जाय. आणि ते जाता भावार्थान आणि सोसणीकायेन. प्रेज गॉड. एकच दिसान हांव सगळे मिरेकल्स माझ्या जिवितांत पळयता हे ना, जायना. सबार केन्ना केन्ना जाता थोड्या लोकांच्या जिवितांत इमिडिएट मिरेकल्स पळयता, इमिडिएट हिलिंग पळयता. पूण जेन्ना आमी एक थिरासणेचे जिवितांत वचून, सोसणीकायेच्या जिवितांत वचून जेन्ना आमी शिकता, तो वेळ आमकां केदींच विसरूंक जायना. कित्याक तो वेळ देव आमकां शिकयता भावार्थान आनी सोसणीकायेन तेजे उतरांत आमी कशे वाडयचे म्हण. थँक्यू जीसस. आणि तेन्ना आमकां हर एक देवाची भासवणी आमचे जाता आणि तेजी देख आमकां मेळटा. आमी तेजी वारिसदार जाता. हांव भावार्थान उलयता पूण माझे भितर ती सोसणीकाय ना. जे पयलेन माझे ते एक जिवितांत हांव भासवणी संपूर्ण जावूक हांव पळयना, थंय पयलेन हांवें भावार्थान आनी सोसणीकायेन तेजे उतरांत थिरासणेन रावचें. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. तर ही देवाची उतरां आमी शिकताना हर एक टायमाक आमी हेच हिब्रू 6:13 ओके हांगा आसा. प्रेज गॉड. सिस्टर स्क्रोल कर डावन. थँक्यू जीसस. आणि 13, 14 आणि 15 पळया. हितून 15th वर्स इम्पॉर्टंट आसा. कशे देवान, थँक्यू जीसस, कशे देवान अब्रामाक शिकयले थिरासणेन रावून आणि कशे अब्रामान कशे तेजी जिवितांत पळयले. तेका भासवणी मेळ्ळी 75 इयर्सान. पूण तेका ती भासवणी संपूर्ण जाले केन्ना? 76 वर्सात, 78, 80, 90, 100 वर्ष, 99, 100 नाही की. प्रेज गॉड. 25 इयर्स, 25 वर्सां तो भावार्थान आणि थिरासणेन सोसणीकायेन तो थीर रावलो. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. देवान अब्रामाक भासवणी केली तेदना आपणा प्रास वड दुसरो कोणी ना देखून आपल्याच नावान ताणे हो सपूत घालो आणि मळे. जेन्ना देवान अब्रामाक, तुम्ही जेनेसिस उत्पत्तीचे ग्रंथांत वाचले, थंय तुमकां मेळटा वाचूंक की अब्रामाक जेन्ना भासवणी दिवंक देव आयलो, तर त्या वेळाक देवान कसलीच एक सपूत घेवंक कसलीच नसले त्या वेळाक. कित्याक देव सगळे प्रास व्हरतो न्हय की. प्रेज गॉड. आमी कितें करता, ते जे सपूत घेता, हे जे सपूत घेता, खरेंच उलयता, हे जे सपूत घेता, आवयची सपूत घेता, सगळे म्हणटा. पूण त्या वेळार देवान तेजे प्रास व्हरतो कोणच ना म्हण. कित्याक आमकां जाण आसा देवा प्रास व्हरतो कोणच ना. तेजे नांवा प्रास व्हरतो कसलीच ना, खंयचीय नांवां नात.
प्रेज गॉड म्हूण तेजे आपलेच नावान तेणे सपूत घेयले. प्रेज गॉड आपल्याच नावान देवान सपूत घालो आनी म्हळें खरेंच हांव तुका आशिर्वादांनी भरतलो आनी तुजी एक अगणित संतत करतलो. प्रेज गॉड. आज कोण आमकां एक भासावणी दिवंक आयली तर आमकां साबार लोकांची एक सपूत घेवन ती उलयता वय की. प्रेज गॉड. Praise God. ना आमी कोणाक एक प्रॉमिस करचे आसा तर आमी तेंचे नांवां घेवन आमी सपूत घालता. पूण देवान आपलेच नांवाचो सपूत घेयलो. प्रेज गॉड. तेजेच नांवाचे कित्याक तेजे नांवा परस वर्ते नांव कसलीच ना, कोणाचेच ना आनी तेजी जाणवाय आमकां गोत आसा न्हय की. प्रेज गॉड. थँक यू जीसस. 15th वर्स. थँक यू जीसस. अब्राहम सोसणीकायेन दृढ रावलो. प्रेज गॉड. Praise God. अब्राहम 25 वर्सां सोसणीकायेन दृढ रावलो देखून देवान भासयिल्ले जोडूंक पावलो. प्रेज गॉड. म्हूण अब्राहमाक आमी भावार्थाचो बापय म्हणटा. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू जीसस. अब्राहम आमचो भावार्थाचो बापय न्हय की. प्रेज गॉड. आनी तो भावार्था वरवीं आज तेका आमी भावार्थाचो बापय म्हणटा. पूण आनीक तेजे एक देवान तेका एक देणें दिल्ले ते जावन आसा सोसणीकाय आनी ते सोसणीकायेन तो दृढ रावलो देखून देवान भासयिल्ले जोडूंक पावलो. तर आज आमी एक देवान हर एक उतरां जे दिलात ते आमचे जिवितांत आमी तेजी भासवणी कशें जोडून घेवचे. प्रेज गॉड. कशें जोडून घेवचें. सोसणीकायेन दृढ रावचें. प्रेज गॉड. थँक यू जीसस. एक कन्सिस्टन्स एक कॉन्स्टंट कन्सिस्टन्स जेन्ना आमच्या जिवितांत एक पेशन्स आमी आमच्या जिवितांत ते डिले जाल्ले ते एक वेळांत आमी जेन्ना रावता त्या वेळाक आमी देवाचे उतर संपूर्णाय केल्ले आमी पळयता. आनी जशें आमी जाकोबाचे पत्रांत आमी वाचले पयले ते सगळे त्या कश्टाच्या वेळाक एक आमचे भावार्थ पारखूंक वेतले आनी आमचे भितर ते सोसणीकाय उपजून येतले. प्रेज गॉड. तशेंच अब्राहम जेन्ना तो भासवणी मेळ्ळो कितले फावटी तेका देवान जावं पुरो देवान तेका भुरगोय दिले. तेजे नंतर कितें जालें तेजे पुताक तेणें एक बली चडोवंक तेका विचारले न्हय की. प्रेज गॉड. होय. ते तेजे भावार्थ पारखूंक गेले न्हय की. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आनी त्या वेळार प्रेज गॉड तेजे एक ते पारकिल्ले त्या कश्टाच्या वेळाक भावार्थ पारकिल्ले वेळार तो सोसणीकायेन आपले पुताक तो कितें करता एक बली सोडोवंक वयता वय. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आनी जशें आमी आतां 14th वर्स वाचले अगणित तेजी संतत करता म्हण. प्रेज गॉड. तेजे पुताक तेणें परतून दिले आनी तेजे संतती तेणें एक वाडयले. जशें आमी जाकोबाचे पत्रांत आमी वाचले की एक आमकां ते कश्टांत हावनच आमकां तो काडना पूण कसलीच एक उणेपण आमच्या जिवितांत उरना. जे आमी चिंतोन ना तसले कार्य तो करूंक आमच्या जिवितांत सुरवात करता. प्रेज गॉड. अब्राहमान केन्नाय चिंतूनात की देवाची भासवणी आसा आनी जे भासवणी दिला ते भासवणीचेर तो थीर रावलो. अगणित तेजी संतत जाता म्हण सांगले ते उतराचेर थीर रावलो. कशें जातले, केन्ना जातले, खंयचे रितीन जातले तेका कांय तेणें देवाचे कसलीच प्लॅन तेका दिवना न्हय की. आज आमकां क्वेश्चन्स येता कशें जातले. माझ्या जिवितांत हे देवाचे उतर ब्रदर आनी सिस्टरीन दिला
नाही की त्यांचे टेस्टिमनी ऐकले, त्यांचे टेस्टिमनी ऐकले, हे उत्तर घेऊन त्यांना बरेपण मेळ्ळे. आज हांव उलयता पूण माझ्या जिवितांत इतलो काळ जाले री माझ्या जिवितांत ते बरेपण येवना. कित्याक येवना, कशें जातले म्हणजे क्वेश्चन आमी घालता. पूण अब्रामान त्या वेळार कसलीच एक क्वेश्चन करनासतना दिल्ले ते एक उतराचेर तो भावार्थान आणि सोसणिकायेन दृढ रावलो. तेजे वरवीं देखून देवान भासयल्ले तो जोडूंक पावलो. तर आज आमी आमच्या जिवितांत जे कितें देवान आमकां भासयला, प्रेज गॉड, ते आमच्या जिवितांत आमी पळोवंक जाय. तर सोसणिकायेन दृढ रावचे, प्रेज गॉड, थीर रावचे, प्रेज गॉड. थँक यू जीसस. सबारपटी आमी चिंतून आसा आमच्या जिवितांत जायना, दुसऱ्यांच्या जिवितांत जाता, प्रेज गॉड. आमकां देवाच्या उतराचेरय डावट येता. जे ब्रदर आनी सिस्टरीन म्हाका दिला हे खरेंच सांगतात की, हे ब्रदरान हे उतर दिला म्हाका, सिस्टरीन हे उतर दिला, हे उलोवन फकत उलोवन जाता की, म्हणजे एक क्वेश्चन मार्क आमचे भितर येता जेन्ना आमी पळयना जे बरयल्ले आसा देवाच्या उतरा वरवीं, न्हय की. प्रेज गॉड. थँक यू जीसस. पूण आमी जेन्ना एक थिरासणेन रावता न्हय, प्रेज गॉड, तेन्ना देव आमच्या जिवितांत कार्य करूंक सुरवात जाता. कित्याक देव एक नितीवंत देव जावन आसा, जे उलयता. आमी पळोवया ते उतर. थँक यू जीसस. आमी ते उतर पळोवया. रोमन्स 3. थँक यू जीसस. रोमाघरांचे पत्रांत चॅप्टर 3 वर्स 4. थँक यू जीसस. बिलकुल जायना मनीस फटकीरो जाल्यारी देव सतेवंत वय. पवित्र पुस्तकांतच अशें बरोवन आसा, तुज्या उलोवण्यांत तूं नितीवंत म्हण रुजू जातले, तुजे विरोध वेल्या न्यायांत तुकाच जीक मेळटली. प्रेज गॉड. मनीस फटकीरो जाल्यारी देव सतेवंत. प्रेज गॉड. Praise God. थँक यू जीसस. हे उतर जे कितें आमकां भासवणी देवाच्या उतरांत दिला, ते हर एक भासवणी देवान दिल्ली भासवणी जावन आसा. थँक यू जीसस. हर एक जे उतरां आसात ते उतरां जावन आसात देवाच्या ते पवित्र आत्म्याचे ते एक प्रेरणान बरयल्ले दिल्ले उतरां जावन आसा. प्रेज गॉड. मनीस फटकीरो जातलो, पूण देव एक नितीवंत मनीस, सत देव, सतेवंत देव. ही इज अ फेथफुल गॉड. जे कितें तेणे सांगला ते संपूर्ण एक हाडोंक तो मुखार येतलो. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू जीसस. थँक यू होली स्पिरिट. कित्याक तेजे सारको कोणच सतेवंत ना. कितलोय मनीस एक प्रिचर जावन दी, कोणी एक व्हडले मिरेकल्स करताली जावन दी, फादर जावन दी, सिस्टर जावन दी, कितलेय ते सतेवंत जावन दी, आमकां तेंचेर गडेन आनी गडेन तेंचे एक सत उलोवनचे पळोवन आमी तेंचेर पातयेता, सत म्हणटा, इतलो सतेवंत मनीस म्हणटा. पूण एक आमी उगडास धरूंक जाय, मनीस फटकीरो. Praise God. He can be a liar. A man can be a liar, but God is faithful. English Bible आमकां म्हणटा ह्या उतरांत, Praise God. Let all man be liar. हर एक मनीस फटकीरो जावन दी, पूण देव एकलोच सतेवंत जावन आसा. तुमकां इंग्लिश बायबलांत वर्शन दुसरे आसात, थंय तुमकां सबार तरांची उतरां, बरे उतरां तुमकां मेळटा.
जेन्ना आमी इंग्लिश बायबल रेफर करता थंय म्हणटा आमकां रोमन्स 3 हेच उतर रोमन्स 3:4 वर्स सांगता लेट ऑल मॅन बी लायर बट गॉड एलोन इज ट्रू. तो एकलोच खरो आनी सगळे मनीस फटकिरे जावन आसात. प्रेज गॉड. थँक यू Praise God. जीसस. थँक यू जीसस. अनेक वर्स आमी पळोवया मागीर स्टॉप करया. प्रेज गॉड. हिब्रूज 10 हेब्रेवांक बरयल्ले पत्रांत हिब्रूज 10 वर्स नंबर 23. वाचतात की कोण? प्रेज गॉड. आम्ही पाचारता तो बरवसो तिरासण्यान सांबाळया, कित्याक आमकां बसवणे दिलो देव सदांच विश्वासी. प्रेज गॉड. ही इज अ फेथफुल गॉड. तो एक विश्वासी देव जावन आसा. आमी पाचारता तो भरवसो थिरासणेन सांबाळया, कित्याक आमकां भासवणी दिल्लो देव सदांच विश्वासी. प्रेज गॉड. तो जावन आसा एक विश्वासी देव आनी तेचे विश्वासपणान आमी जेन्ना आमचो विश्वास आमचो भावार्थ आमचो जे देवान आमकां दिला तो भावार्थ जे देवान आमकां दिला ती एक तेजी थिरासण ते आमी सांबाळूंक जाय. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थिरासणेन आमी हर एक जे एक भावार्थान आमचे भितर जे एक भरवसो उपजता तेका आमी सांबाळूंक जाय. थिरासणेन आमकां एक सैतानाचे विशयान सांगचे जाल्यार तो आमकां त्या डिले जे जाता तो वेळ जेन्ना येता खंय आमकां कसलींच बरेपण पळोवंक जायना. कितली आमी देवाची उतरां सांगून आसात त्या वेळांत सैतान आपलो एक एडवांटेज घेवंक मुखार सरता. आमकां दाखयता आमची परिस्थिती, आमकां दाखयता आमचो सिकनेस, आमकां दाखयता तुजी भलायकी कसलीच बरी जायना कित्याक तुका एक असली पिडा आसा. देवान तुका इतले तुवें देवाचेर भावार धरयले पूण तुका कसलीच बरेपण पळोवंक साध्य जायना ह्या वेळान. कित्याक तुजे रिपोर्ट्स अशे सांगता तुजी भोंवतणी आसा त्या परिस्थिती उलयता, एक फायनान्शियल प्रॉब्लेम तुका उलयता, बँक उलयता, तेची एक मेसेजेस तुमकां उलयता. प्रेज गॉड. तुमकां एक बिल्स जे तुमकां मेळटात, एक इलेक्ट्रिसिटी बिल जावन दी, कसलीच एक बिल्स जे आमकां मेळटा ती सगळी उलयतात. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आनी तेचे वरवीं तो आमकां आमची चिंतना बदलोवंक आमकां दाखयता. प्रेज गॉड. पूण आमी जे आमी पासारता तो भरवसो कोणाचेर भरवसो आमकां आसा? प्रेज गॉड. कोणाचेर आमकां भरवसो आसा? देवाचेर. देवाचेर. जेजूच्या त्या हर एक भासवणीचेर भरवसो आसा. आमकां एक होप आसा की हे सगळे जे भासवणी दिला जेजून ऑलरेडी संपूर्ण एक हाडला आनी संपूर्ण एक हाडले सगळे जेजून ती भासवणी आमचे खातीर वय म्हण आमकां दिला, येस म्हण सांगला. तेका आमी फकत आमी आमेन म्हण थिरासणेन भावार्थान ते देवाचो एक भरवसो जे आमी राखून आसा. प्रेज गॉड. ते आमी सांबाळूंक जाय थिरासणेन. आनी त्या वेळार आमकां ती भासवणी दिला तो देव जो विश्वासी देव आसा ते संपूर्ण एक आमच्या जिवितांत ती हाडता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू होली स्पिरिट. थँक यू जीसस. कोणाक कितें उलोवचें आसा, ऍड करचें आसा? प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू होली स्पिरिट.
थँक्यू जीसस. कोणाक काही क्वेश्चन्स असत? प्रेज गॉड. तर आम्ही अखेरीचे एक प्रार्थना करूया. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. अर्घा जेजू, अर्घा पवित्र आत्म्या, अर्घा देव बाप्पा, तो वेळ तुवें आमकां दिलंय, तुझी उतरां आमकां शिकयलाय. तुझी उतराद्वारे जी सताची उतरां आसात तेजे थावन आमकां हर एकल्यांक आज जी तुवें आमकां शिकयला, पवित्र आत्मे थावन जी उतरां आमचे जिवितांत ती उतरां आयला, हर एक उतरां ती संपूर्ण एक, हर एक भासावणी संपूर्ण एक आमचे जिवितांत ती जाला म्हणजे आमी भावार्थान पाचारता, भावार्थान आमी पातयता, सत म्हणटा. कित्याक त्याच उतरा वरवीं, त्याच सताचे उतरा वरवीं आमची सडवण जाला, आमकां एक तारण आमी देखला. प्रेज गॉड. अर्घा जेजू. आनी त्याच सतांतून आमकां हर एकल्यांक सुटका आमी देखल्या. हर एकल्यांनी आमकां सुटका तुवें तुज्या उतराद्वारे आमकां दिला. अर्घा जेजू ह्या वेळाक आनी आमकां तुवें तुजें उतर आयचे दीस एक नवीन रितीन आमकां तुवें शिकयला. तुका अर्घा जेजू, अर्घा देव बाप्पा, अर्घा पवित्र आत्म्या हे मागणें करता जेजूचे नांवेन. आमेन. आमेन. Praise God. Thank you, sister. Praise God. Brother, thank you, sister. Praise God. आमी फाल्यां जॉइन जावया. मागीर आमकां उरता एक शुक्रारा रितीर आसा. रितीर एक कोबार आमी हेरांकी दिवया. कित्याक हेरांनी ते बरोवन आमचे जिवीत जियेचे इस जावन आसा बापाची खुशी. ती बरी कोबार आमी एकामेका tilsया. ओके. Praise God.